दिल मञे ई नथी। वरी चंड हेठियां असांखे सुमारे, चरी दिल बुॾी वई गमन जे किनारे। वरी रात सरगम को छेड़े छॾियो आ, वरी दिल हली वई उन्ही जे सहारे। उहा उपसरा ख्वाब जंहिंजो बदन, जंहिंजे नेणनि में आहे जणको गगन। जंहिंजे पेरनि जी पाज़ीब जी साज़ ते, जंहिंजे पेरनि जे पाज़ीब जी साज़ ते हू असांजनि वफ़ाउनि जा सुर दर बदर। हर को दुख जो पहर हाय सुञ जो सफ़र। हू घटाउनि जे राहुनि जी कोई सितम, हू सदाउनि जे साहुनि जो उजरो क़िस्म। जंहिंजे ॿाहुनि जी छान में निटिड़ियल ही असां जूं समूरियूं उमेदूं थकल। ऐं सभई रूह खां जिस्म ताईं पुसियल, जंहिंजूं छातियूं जफ़ाउनि हथां आहिनि लुटियल। हू सतमगर उन्ही जा सितम भी अजब, पोइ बि प्यारी ऐं प्यारी प्यारी लॻे। हर रुत में बहारनि जे जोबन जियां, माठ हूंदे उठे जे हवाउनि जियां, माठ हूंदे उठे जे हवाउनि जियां। रोज़ दिल खे चऊं था छॾी ॾे पचर, रोज़ दिल खे चऊं था छॾी ॾे पचर। उहो बरखा जे मेले जो कोई ककर। रोज़ दिल खे चऊं था छॾी ॾे पचर, उहो बरखा जे मेले जो कोई ककर। पोइ बि दिलि ही मुंहिंजी मञे ई नथी, पोइ बि दिलि ही असांजी मञे ई नथी। सवें ज़ख़्म थी पर रहे ई नथी, ऐं उनखे ई सजदा पई हर पल करे थी। असांजी त दिलि कुझु ॿुधे ई नथी, असांजी त दिलि कुझु मञे ई नथी।